सुखे देख चिंता नहीं मैं जब तक पूरा भालो था मैं थिला खबर दिए थे माने जेने चौकीदार काम करते ही खबर देखली तो तुई भात सब्जी बना मैं आथि ठीक है सुन तो सुन डार्लिंग ओ डार्लिंग माने क्या बोलते रहते ना हां एक तो बात बोल रहा है एक की बात बोल रहा है जी बोलेगा पटापट बोल कौन है बोलबो ना ये बोल ना माने नहीं बोलबो ये बोल ना माने सुनो सुन लगते हैं माने बोल ना अच्छा मैं सब्जी ले आसे तो ओ सब्जी लेने मैं से मैं यार की है वाले बात तो मैं जाते तो जा टेम्पारी माइकी सब काठाल टुकड़ा जाबे टेम्पारी मोटा गिलास सब बांग्ला टुकड़ा जाबे दाय मारा है अरे माइकिला जल्दी कर लेबे छाता तिरपाल देबे काज जल्दी जाबे रे माइकी गिला चल इधर अरे हां दे मैं तो साइड में से देखो तो এখানে বলিল যে এই হাতিমারা বাগান ঢুকবি সব দরমা সব মানে ন্যাশনাল জানলে দেখেন ঢুকবি তো ঠিক আছে আমি যাচ্ছি फोटो है কাঁঠাল টুকরা है को हां ठीक है हो हां दे जल्दी जल्दी जियो मोबाइल देते हैं ऑफिस में जियो मोबाइल देते हैं ऑफिस में थी भूट काट तो नहीं गेले हां तो जियो मोबाइल थे तो 1100 पैसा लगी नहीं हां 1100 पैसा रे भूट काट लेबे तू पाबे बना 2 महीना फ्री है 3 महीना फ्री है 6 महीना के दिन बोलत रहे 6 महीना नहीं हां होय कर मैं लोग रहेगा नहीं ठीक है जाबे तो हां ठीक है देखाते नहीं आइले गोटे की अवस्था है मोर बेटी की कमाई करके के आई घर क्या है ओ बाले हट कौन है धरी मोर बोलना नहीं मने हां तो पूरा की बोली मोके नहीं मने कौन नहीं बोले मने की बोल जाबो ओ ठीक है तो ठीक खबर ठीक है मोर बेटी के पे एक घोटा ना इनके ढुका रखी ए छंदा छंदा 10टा 12टा छंदा घोटा ना इनके ढुका रखी मने घोटा ठीक है मोर का ना मोर घोटा की कोना और मोर बेटी घोटा की कोना है देखो ओ मका भाल वाला के ले आला रे भनो बोले हाल पाले ना है ना मोर बेटी एखन कितना दिन के एक मोर एक महीना का दरमा कपड़ा उ साड़ी पिन्हेला तू पिन्हा पर भी साड़ी जाय मोर बेटी कहां गेले मने भाई रे काम जावा लगती चारिया ए मने बारे माने उ बड़बा हो जाए मैं एखने हकाइतियो घोटे घरे थाक बोले घरे हम तो घरे थाक बोले नहीं माने उ माने घुरे गया था हल्का ए 10टा 12टा छंदा घोटा मोर बेटी के ढुका रखी थी नहीं मैं हकाइता मोर बेटी हकान दो पंडो दो चले की है इतना को कोनो खपरा जल्दी की होले सुनु करी ये बोलो माने ससुर बुढ़ा है मन तो सुबह पे काम कर सोना भरी जाती तो खलुड़ा बागान में काम करते हैं तो इतना को कौन जाम नहीं तुम्हें ए जान साइकिल ले गया ना मना मुझे देवे को बोले कि ससुर को बोले ना तो जठारा काम माने जठारा जहां को बोले कि ओकरे काम झाल घूम नहीं पाल नो ये काम साइकिल ले जल्दी जा ठीक है सुनो सुन तो सब बात सुन जा हो
तेरे इतना में कोरोना में भेजा के लगे निकी खाए क्यों सुख नहीं दे तो सुगड़ा साथे आजचे आजकाल नहीं ना माने बागो तू आते ही हला हला माने थोड़ा देर लगे रहा তুই জলদি জলদি চলা গেলে না শিখাই নাকি माने आवी आवी लाहे लाहे बेटी कहाँ जा रहा है बोली गोरबा घर है बेटी के 10টা 12টা छंदा घोटा आने के ढुकाए रही मोर घरे चीज को सुख से खात रहे और यहाँ कष्ट दे बागाने जी गोरबा घर जाए बोल के और बहाना नहीं पाले कोनो बोले गलो कष्ट खुआ थी এখন मैं हुआ बंदोबस्त करे एक छोकरा भाग छोकरा है ना मुके हम इने लाज खाते न मैं छोकर बात को मैं जवान दे के रख इतना बड़ा लाज इतना ए कपड़ा फाटल इगला की इगला फाटल टिकल इगला पिन के থাকলে मोर बेटी के खुआए घर संसार करे पारबी बोले এখন दुख लगी তোকে मुके নিজে गेला जाओ मोर बेटी के भाल घर देख ना पारली अरे बा हमर दुखिया लो किनु बहुत मुझे बहुत भाल पाइला दिल से ओके भाल पाइला जितना जितना मुझे निजे ना खाए को वो खुआला और मैं ओके बहुत सुख से रखम बा मैं पूरा विश्वास थी और मोरे बहुत पैसा ना किया लो मैं ओके तोर बेटी के बहुत भाल से रखले मैं बा पैसा सब कुछ नहीं आला बा तोर बेटी मैं बोलती विश्वास लो मैं तोर बेटी के भाल से रखूं ওটা তো সবাই কয় বলে না আজ সে মোর বেটি মর গেল बा तुइला की बात बोलती কেন না বলম মই तुई को नहीं बोलला बा आज से मोर बेटी घर मैं खुदे के रहा मैया बा तुई को नहीं बोलला बा ये जितना जीवन मैं एक घोटे में खुदे के नहीं हमार मोर बेटी आज तक ना खे बार को नहीं बोलला अरे का बात सुन ले की बाबा তুই মোর বেটি के इतना कष्ट दिली जे তোর ঘটা ऐसे नरक बन के थाक जाबे একটা दिन के देखते থাক बाहर को नहीं बोललो মই শুনে না কইতে মই যাবি बाहर को नहीं बोललो থাক মই শুনে না কইতে आप देखबी সবাই যাবে ওখানে बाहर को नहीं बोललो सुना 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 बैठ सुना बैठ सुना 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 बैठ सुना सुना की हो बा कोई बा आवी आवी बा आवी कहाँ जैसे बा चो आवी आवी चो भीतर चो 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 हाँ ठीक है बेटी हेलो रे कोरा बेटी होगी हाँ हाँ ये पार्टी दिखे हो हाँ हाँ ठीक है तो बोले तो पाई पड़ते हाँ हाँ ठीक है हाँ, ठीक है ये बेटी हो लगले हाँ ए सुना ये नामটা কি লিখলে ভালো হবে এ শোনা কি নামটা কি লিখলে ভালো হবে এ শোনা नहीं जाने কি নামটা মই মোর সোনা রানী কে নামটা রানী রাখলে ভালো না রানী এ রানী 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 বেটি ও হো নামটা মজা है ना রানী এ রানী হালা করবা ও কোনো বলে চুপে যেতে আমি নাই করতে
জলদি আয় ওরা আজ আরে সোনার মালিক নিকল তানা আসি গেল জলদি যা তানা কানছে তারপর গাখীৰ খোৱাৰ মই লাগে মানে কাম অলবা গম পাইছ নাই ঐ ছুৰি ৰ मैं तो कम दिन में कौन आया देखी जा छोड़ी दा ये भाभी लाना मैं दादा के बका चिकट ली मके खन गाली दिबे सॉरी बोल ना ए सॉरी हो बयान आउट भी छिटके गेला माने म बहुत स्पीडे रही कि म देरी हो माने बयान आउट भी ई तो अलग किरी को ना के चाप में डांस माने सॉरी बोले ना है सॉरी बोलना है माने माने ते के बात सुनी की बात ना चाप में ये बोल दे ठीक है माने तू जे काल माने हाथी माने बागान लग कर इनर काम है कल काम है ना तो मैं डायरेक्ट मैं बोर्ड भी थाना डायरेक्ट मैं केस दे दूं मोर पानी के छिटकाल डायरेक्ट केस दे दूं मैं की करतला भाई तो बोला कल हाथी बागान आवी ना देख के लागे ब्रो आगले नायला डायरेक्ट मैं बोल दे रहा बोर्ड भी थाना डायरेक्ट केस दे दूं मैं ठीक है मैं देखो अभी देखो ओ ले ले तो मैं भीतर से आती हूँ रानी बेटी पानी ले ना थोड़ा आई गेली बा कहाँ गेलो कहाँ गेले ओ आई निकी ले जा Cameli ya tag deh, kan deh gitu. Kita udah kalau itu mau tag deh. তুই না কি করছিস মানে যে তোকে দেখুন বলতে হ্যাঁ বটল ভাই বটল লেগে মন তবে সোনা বসে গম পালে তোকে দিবে এই ওকে গুলি মার না মানে তোকে যে বহুত ভালো লাগবে মনে ওকে এই গমসম না পায় গনে কাম যাওয়া লাগবে না গমসম না গেলে ফোন লাগালে মই তোকে লাগা থাকে না যাবি না তেল লাগলে যাবি না আর তো সোনা বুঝে একদম ফ্যামিলির কোন এই মানে বুঝে তোকে লাগে সোনা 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 হ্যাঁ সোনা এই সোনাকে বাদ দে না সোনা বুঝি কি সোনা বুঝি এই সোনা মানে তুই কাম চালি না মানে তুই ইয়া কখন আই বলছিলি মানে কেন কি বলছেন ফ্যামিলি বলছেন মানে মরম সে বলতেছি কেমন হয় খালি মাইকে তুই না কি করছিস মোর মাঠে সময় মারছি ঘর থেকে যা হয় কিজন ওই তুই কাঁদিস এটা করছ ঘর যা
ঠান্ডাতে থাকে না নাই মানে একদম নহয়। হবে আই গেল कहना ना ये बाजार चला तो गर्मा दे देंगे बाजार है हो हाँ ठीक है हम देबो हो भाव चीज को जाते हो जाओ बेटी এই র মানে তুই কাম যাবি না কেন না যাবো মানে আজ নাই না কাম আজ गर्मा दे देंगे चला না তো কাজ যাই মনে না রে না গেলে ভালো তুমি লাগবে এর না গেলে ভালো তুমি মানে বলতো जाते लागे যাবি নাকি আচ্ছা তুমি যা তো বেটা থাকো বাই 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 এলেক মানে আজকে তো মিঠাই নিব তোকে মা মিঠাই আনবে যাবে আমরা না যাবে না খেলবে আমরা না কি হলো ফলফাই যদি গরম না কি হালা করে দেখে ভারী না যে কি বললা কি হলে বউ যে সোনা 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 বউ যে সোনা বউ যে শোনাবো কি হলো কি হলো মোর শোনা কি হলো বলতো সোনা বাগানে গির্জা কি ভাগানে গিয়ে যা তুই উঠে না নাটক না বললি উঠাই গে নাই পারলি এই কা কোন বাগান ওই কাঁঠাল টাকা বাগান এই তেরিয়া তুই বাসা সব লেনে দে তুই যা যা তুই যাবি যা জলদি জলদি ঘরে আই যা রানী এ রানী রানী बात नहीं सब है बेटी मुई निशा नाय घेरे बेटी मुई निशा नाय खेना बेटी मां कहां गई তোর মা যে তোর মা আবি রে বেটি তোর মা কাম যা আই নাকি তোর মা এরকম জায়গা যায় वहां से कखनो घूर के ना आए रानी ये बात तो तोके मैं कीर को बताबो রানী তোর মা আবি রানী চিন্তা নাই তোর মা আবি তোর মা কাম যা আবি চো চো যাবো চো চো ওই কি হচ্ছে এদিকে তো কাছে রো এই কি গল হে ভালো রঞ্জন খবর সব ঠিক আছে না খবর ভালো ভালো এই কাহাও যাতে দিনি না এদিকে যাবে তুই ঘরে ঢুকে যাবো বললি খবর খাতে লিখে যাবো গতি নাই না ঠিক করে ঠিক বলছি কি কথা ভজি এ ভজি। এ এ এ ভজি কি বাদ দে না আহে কাহাও আহে ভজি কি বাদ দে না তুই খবর বাদ তোর খবর এ বহুত লোক নাই পাইলে ভজি লোক করকে যাবো গো এ ভজি কি বাদ দে না তুই গুলি মার খবর ভালো ভালো মোর ভালো ভালো না তোর ভালো ভালো সব ঠিক আছে কাম নাম কাম ধাম সব ঠিক আছে এই কথা শুনে তো যাবো তো যাবো ভজি লোক করকে এই যাবো এই ভজি বাদ কাহে দে না ভিতরে? নাই ভজি বাদ দে না লোক ভিতরে লোককে যাবো এ ভজি কাগলে এই ভজি বাদ দে না চো চো হই বাদ দে না এতটা দিন কিসে আছি লোক না গেলে আর বেয়া পাবেন না এই ভজি বাদ দে না লোক করে মন যায় রে গো ইয়া তুই কেনে বারে বলতে কাগলে এ তেরিয়া এ ভজি বাদ দে না ভাই আরে বল ফসা লোক করকে যাবো আর মোর দেরি হবে আর লোক করবো যাবো তুই ভজি তোর ভজি কাহা লাগা দেখবি হ্যাঁ তো দেখবি তো হ্যাঁ কাঁ তোকে দেখাম চা তো তুই ভজি দেখবি কাঁ কাম করো তুমি তোর ভজি দেখবি না হ্যাঁ তোর ভজি দেখাম তো কাঁ लेगो ती कहां बने हाबी दिए কেউ না তো का भोजी कहां
দেখি না কাহা মানে কি এই দেখলে তোর ভজিয়া আরে এটা এটা কি মানে কি কি হলে কি মানে এটা বুঝছ কি কি হলে মানে বুঝি কি হলে তুই শুনে করে দি কি কি মই খবর নাই পেলি তুই শুনে করে দি শুন তো তোর কোন না শোনা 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 তোর কোন না শোনা মুই তোকে হাসতে লাগাম শোনা তুই রানীকে ডাঙর মানুষ বানাবে না রে তুই কোন না শোনা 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 উঠ না শোনা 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 রে শোনা মুই এখন তোকে হাসতে লাগাম শোনা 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 উঠ না শোনা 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 কথা শুনে কথা মুখ কি রানী পাতে কম পাইলা নাই গম পাইলা रानी के बात की बोलो मुझे रानी इतना छोटो है बोले हाथी ये रे तुम बोले কথা শুনে সব বুঝ যায় তোর সঙ্গে পয়সা পয়সা নাই কেন আমার তিনটে তোর না পয়সা পাতি নাই কি বলবো হারিয়া খাতলো পয়সা নাই কেটে কালকে পাইরি রে তোরা কমতি রে ওটা না না আসছে না ওই যে মুরগা একটা আছে দেখে কই মালা লাগে না আসতে তো সামনে আসতে তো আস্তে হয়ে যাবে আস্তে না আস্তে তো করো রাস্তাটা কাহা যাতে খুঁজে মানে কাজল দিন এই রাস্তাটা চলবার আগে সোচবি দে পয়সা নিলা কাহা যাবি তুই কে খায় পয়সা নিল পয়সা দে পয়সা দে পয়সা দে पैसा माने जे के टाका पैसा वाला घर लगबो ना जाने उला हमें ना जाने उला जिला पैसा वाला घर लगबोला माने एक दिन हम नहीं कला हमने घर के चूल्हा नहीं आनला ई पैसा ला इगला बहुत काम के पैसा तोर पैसा देख नहीं पड़ेला मैं और যদি পয়সা না মই চাউল না মই ঘরে মোর বেটি ভুকে থাকি যারে এইখানে ইলে পয়সা দেখ নাই পারো তোর প্লিজ মকে যাই দিতে মা তোর মানে বলো তো 100 বলতো তোর যাই দে বলো सुन तोर पैसा से घर के चूल्हा जलू किया ना जलू खानदे से पैसा से मतलब पैसा दे পয়সা ইগলা মই ঘর লেবো ইলা हमें ना पैसा लेगला চাউল सीधा मार दीबो ने तो पैसा ना চাউল লেবো ইলা আমি ওটা না জানি আমি যে पैसा से मतलब है चाल बेटी खा किया ना যে पैसा से मतलब সেটা মই কি করে দেব চাউল मोर बेटी भूखे थाके ना मोर बेटी भूखे थाके बेसी नहीं बोल देख बाल से ट्रेनिंग कर कोई देखा पूरा माला गलती करते थे ये हो जाएगा खाड़िया बियर टियर सब खावा धोखा माने ये पैसा गेला चावल ले बोइला सहारा नहीं जाने पैसा रे घुसा मौका जा मैं बेटी माने भूखे थाके दादा ए जा इधर या तेरे नस्ते जा इधर घुरे के नास्ते आज तो माल पाई गेली आज तो बोला हाड़िया के खाबो गरम में कितना हाड़िया खाबो सब फास्ट माउथ माहेरी हिलाई ए माउथ धाबा एकदम गरम हो जाबे काटे ए रो इधर बेटी जात के भूखे थे
আরেকটা বাসন আরেকটা বাসন তোর ঘরে বলে পয়সা না দিলে চুলা না ওকে চুলা জল না জল আমরা হারিয়া তো খাবো সিধা हो बेटी आएगी रानी बेटी रे आज तो भूखे थे ले रे पारबी नहीं नहीं पारबी भूख लागो थे पैसा आनती थी गम पास नहीं रानी और रास्ता में कितना बदमाश लड़ा जे पैसा लूट के ले दे गम पाती हो पैसा लूट के ले ते ताक में भूखे থাকবি रानी रानी भूखे থাকবি ना ते भूखे থাকলে रानी रे सब मानुष पैसा पैसा खोजेला सब मानुष के पैसा डांगर रानी सबाई के पैसा लागे रानी रे तू डांगर हो गए एक दिन तू डांगर के डांगर मानुष बन के सभा के देखा दी पैसा डांगर নহয় मरम डांगर गम पाती रानी रानी तो देखा भी हो रानी और तो दादू के तो दादू को तो देखा भी हो रानी जे पैसा डांगर নহয় जे मरम डांगर हमरा दुखिया हलो हमरे अंतर एक है न কেউ বুঝ না বলা রানী রানী তুই ডাঙর মানুষ বনে সবাইকে দেখাবি না তুই পয়সা ডাঙর নহয় বলকে মরম ডাঙর বল বল রানী বল তুই ভুকে থাকবি বেটি এ বেটি ভুকে থাকবি মো ভুকে থাকবো রে মো নাই খাবো না ভাত কোনে না খাবার দুদিন ভুকে থাকবে একদিন ভাত না খেলে কোন না হয় বেটি আমরা দুঃখিয়ার লাগি কেউ বুঝবে নাই গো চুপ চুপ বেটি আমার ভুকে ঘুমাবে চুপ চুপ पानी खाबी रानी पानी खाबी हाँ रानी रे आज पानी है घुमाबियो बेटी की जीवन कष्ट दिली जाए তোর ঘটা আইছে নরক বন কে খাই যাবে একটা দিন কে দেখতে থাক बाहर को नहीं बोलो মই শুনে না কইতে মই যাবি बाहर को नहीं बोलो থাক মই শুনে না কই যাবি আর দেখবি সকাই যাবে ওর কোনে बाहर को नहीं बोलो भूख लागो थे दादा ऐसे घुरा देने मौका जा मैं बेटी मैंने भूखे थकी दादा এই ए तोर कोन ना है सुना सुना ए सुना तोर कोन ना है सुना मैं तो हंसता लगम सुना रानी के डांगर मत बनावे नहीं तो कोन ना है सुना सुना ए सुना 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 भूख लगत बनाए उठते जे दादू हो जाओ अरे दादू उठना दादू बैठे ना उठते उठना কি হল
দাদু রে বান নাই থাকে দাদু রে কেন আছো মরলে মই যাক মই না যাব যা बेटे मरा लगे साला नहीं तो से इतना बड़ा कर ली कष्ट कर दिए मैं ना जाब नाना नया लगे काट सुनते कौन अब आउट ना हो ना काम जाए कौन सा नया है जे ना काट सुनते कौन रानी रानी तो मौसम खराब हो काका रे रानी का आन रख ले राइले हाँ काका रानी का आन रख ले रानी आ गई आ रानी हाँ रानी हाँ बाबा रे आय ना थोड़ा का झूला दीदी बाबा ओ बाबा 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 रे आय ना थोड़ा का झूला दीदी बाबा ओ बाबा আমি দাদা নায়ে ঝুলবার চাই ये आमथा लगी गेला नाকি আছে বট আমাকে ছাড়া না যাবি বা তোমাকে না থেকে ঝুলাই দেবে अरे बेटी तो कहता एक दिन था दूसरा घर जाते लागत ना जब भात से एक भाल धनी भरा था शादी जान तो समय ठीक है ठीक लगे मने ना आवेला তেলটাও না রাখি तेलটা না অনেক বেটি নাই আনলি সেটাকে তেলটা যে কিছু একটা আছে রে আধা করে দিল বেটি মই একটা বাত বললাম বেনা কবি হোক কি বাদ বাবা তোর তো সময় হয়ে গেলেই কি সময় হলো शादी होবার সময় হয়ে গেলে তোকে মই ভাল একটা ধনী ঘর একদম গাড়ি থাকি বাংলা থাকি ওদের ঘরে মই শাদি যাম বলতে মই হয়েছে রাখি ওখান যে বেটি কোনো বেয়া বলেছে নাকি ভাই নাই বাকি কি ভাবি মই भी होता है सोचे
ডাঙৰ ডাঙৰ গাড়ী থাকি পাকা ঘৰ থাকি এচি কিনিতে ঘূৰা কি মজা লাগে না বা ময়ো একদিন গেলে সে ঘটি পানি পাব সম্মান একটা পাম হয় না বলতো আজকাল के दिन में हम जानो कि बेटी के चाकरी ना হলে তো জামাইকে কোনো হেৰি নাই থাকে ন তো দুদিন লাগবে কারো কাজিয়া করবে যাবে ধনী ঘর গেলে তো ওরকম নাই থাকি ন সব চলা না থাকি কোনো কেউ বেয়া নাই পাবে মা ভালসে আদর আদর করতে থাকবি বড়গুলাকে বাত মানতে থাকবি আর ছোটগুলাকে শিখাবি রইলে বেটে রান্না করে মনে নাই আমাকে আমি তো ছোট স্কুল যেমন পড়ে লাভ নাই এই জন্য পয়সা পাতি নাই প্রয়োজন ওহো এই যেমন ভাইনাটা হাতে গুয়াহাটি নাই আহে তাহলে ফোন করো हेलो भागना तो आग पारबी नहीं थोड़ा रानी के ले जाबी यहाँ से ये थोड़ा बेसी एक दिन खाते आए न अभी हाँ थोड़ा जल्दी आए हाँ ठीक है मैं रखो दी फोन ভালো ভাই এটা খাবি নাই নাই খাবি না না বাইক নাই হয় না বলতো रानी কি হরে চল ভিতরে উঠি চল याद आते भाई ना पहुंच गए आया भीतर बैठ गए आगले कोनो तकलीफ ना है तो बड़ी घर ভালে ভালে না কবে জানি কোনি বলি কবে 8 बजे आने ए रानी रानी पानी ले आंदो मामा के दे दे मामा संगे गुवाहाटी जाबी हो तबे जाइते लगे रानी तो भाई ना मैं रानी के ले खातिर हटाए वहाँ तो घर तो सामने होटल है हॉस्टल है तो की लगी इगला है हैंडल कर भी लगे ওগুলা হয় দেখা দেখি গরম ক্লাস तो देरी होते शायद দেরি আছে আমার কি মানে বুঝবা चल ধন্যবাদ तबे जाइते लगे रानी बेटी तबे जाइते लगे देखता है कि नहीं कहाँ कहाँ आगे दिए ले धोर लियो यहाँ मामा अच्छा ठीक है अपना टाइम पाले फोन करबो और मैं
যাব আয় আজ রানী স্কুল না যাবে কেনে রানীকে মই গুৱাহাটী ভেজালি পঢ়াইলে তোরা স্কুল যা হও জানা পাবি হও রানী বেলে খাইতে গেলে ভালোই লাগে তোমার আজ স্কুল না পড়ে ভালো না লাগে না দাদু দাদু কে লাগে চিন না পাবি দাদু মই লাগো মই মকে চিন্তা থাকি নেকি মই মানে কে লাগে চিন না পাবি না ভালছে আরে দাদু আমি লাগি তো আমি রানী আর রানী তুই লাগি ইতনা বড় হয়ে গেলি দাদু আমি লাগি আর আমি তো সব বড় হয়ে গেলে গমে না করি তো খবর কি গম বাতা এ দাদু মোৰ ভালে দাদু তই তো ঢেৰ বুঢ়াই গেলি আরে মই একের কোনো কাহা থাকম এখন তোরে দেখতে কিতনা বছর হয়ে গেলে মই তো বুঢ়াই গেলি ধরে বুঢ়াই গেলি 20 বছর পর হয়ে গেলি দাদু এত ভাল খবৰ নহয় কি কর বাতা না বাতা ঠিক লাগে শুনে গে দাদু মই উকিল চাকৰি পালো ন কিছু করি পাইলি অঁ এখন তো পয়সায় পয়সা আরে আমি চল না চল ঘর চল আর বসে চল নাই নাই দাদু পহিলা মই পুনান হবাই যাই কি আম তুই যাবি তো वहां চল না চল সাদরি বসে চল নাই পহিলা পুনান হবাই যাই না না ওটা যাবি ঘর দে একটা রাখি দিতে রাখিনে কাম করলে কি করা হবে টাউন জায়গা রে নাকি এই পুনা ঘটে যায় বলো তো নাতি ছুয়াটা আহে দেখম বলি যে বলো তো যা যা দেখে আবি যা আলা গুনা উঠাও আমার টাকা ले जा রাখতে দিবি আমি দেখলি ঘরটা দেখলি মনে তো পড়বে কি কিন্তু মই আজ एकदम बहुत फुर्ती में आही आज रानी आज मके जोनटा मांगी उठाए खुशी से तोके दे दे आज कोनटा मांगती मांग गाड़ी लगी बंगला लगी की लगी बोलो के দাদু মই যোনটা মাহিম দেখ পারবে की लगी तोके बोल के तो देख एक बार দাদু মোর মা বাপ কাইন দেখ পারবে দাদু কাহা পারবি মোর মা বাপ তো বুড়ানে নাই পারবি কখনো নাই পারবি তুই সিরিফ পয়সা চিনি পাইলা পয়সা দাদু তোকে আজি বাত একটা পুষ করব জবাব দিতে পারবি বুঝ না তুই বুঝ की बात बोलूं मैं तो দাদু তোকে এই পৃথিবীতে কে জন্ম দিলে বল তো माँ यार बात ही जन्म दिले দাদু মোকে পয়সা নাই লাগে মোকে মা বাবা লাগে পয়সাই সব কিছু নাই হলে দাদু
এই পৃথিৱীত মোৰ মা বাবাই নাইকিয়া তো মই জীয়াই থাকি কি ফাইদা দাদু দাদু তুমি মোক পইচাকে খাতিরে গুৱাহাটী যাই জানিলা দাদু মোৰ মা বাপকে লেয়া না মোক বহুত মনে পড়ছে रानी তোর মা বাবা ঘুরাই কানে না পার মারা रानी बेटी और बहुत डांगर भूल हो गए मैं आज बुझ पाती बात में तोर माँ के तो तोर बाप में घुराई काने ना पाऊँ मैं गम पाई आज बुझ पाती आज मैं माँ बाप ना रहने से की हो रानी बेटी मैं तोर माँ बाप यदि ना बोल थकी आज नरक में ना जाते आज तोर माँ बाप तोरा सामने थके मैं बहुत डांगर भूल कर जोड़ी मैं माफ कर बेटी मुझे पैसा ना लगी तोर को एक बेटी ही लगे मुझे दरकार तोर को समझदारी बेटी एक मुझे दरकार है बेटी पैसा राख तुम डांगर हलिए पैसा लगे मैं तो कहीं काट पशु ना तक दुनिया से चल जाए तुम भाई से संभाल के थी चल बेटी चल घर जाओ लो दादू মোৰ দৰ্জাত লাগা जा लगा रहा जा চল দাদু चल चल फिर संभाल के नाती की हो रही है रानी बेटी की देखती थी সাবস্ক্রাইব করবি তার পিছে ঘন্টি ঘন্টা বাজাবি লাইক করবি আর শেয়ার